चाय ले ली 5 में फूल 5 में फूल। चाय ले ली 5 में फूल 5 में फूल। चाय ले ली 5 में फूल। चाय ले ली गर्मा गर्म 5 में फूल। चाय ले ली चाय गर्मा गर्म चाय। का बेचता रहो? चाय बेचता नहीं हो 5 में फूल बा। 5 में फूल बा एकदम फूल बा गर्मा गर्म धिकल बा। तो ना बा मत दो एमे थोड़ी गिलास के बात करता नहीं गिलास में फूल मिली। अपने कहता रहे 5 रुपए में पूरा फूल बा। बा मत दो गिलास के बात होता ना हमें दे दो। अच्छा रुको चाय उरा गइल बा लियाओ तनी गर्मा गर्म क के गरमा के। हां तो जल्दी लियाओ। धिकल तनी लियाम तारा खाती ठीक बा ना। हाँ। आज तो हम इनका के चाय बढ़िया पियाम धिकल एकदम गरम एकदम ताजा पियाम साले के चाय। आज तो इनका के हम गर्मा गर्म चाय पिया देम एकदम धिकल पीने 5 में फूल नु पियता रहे। आज पियाम इनका के बढ़िया से चलो तनी अब लेके इनका के हेलो भाई गर्मा गर्म एकदम तातल चाय बा 5 में फूल पियो एकदम एकदम तातल बा। तातल बालू हां 5 में फूल नु बा एंग दम बा। हां देख लो केंग धिकता गरमा के घर से लिए नहीं है ठीक बा नु जा पिया आराम आके नु लिए नहीं है। बाप रे बाप नोटी जरा देता हो इतना धिकल बा बहुत बिजो चाय बा। तारा जैसन तो हम तो कहीं देखबे न की चाह वाला की। हां गरम नु बा 5 में फूल बेचाता है घरी। वाह रे वाह मन बा। हो अरे एंग नु चाय बेचे नी नीमन नाम कमानी एक जगह चलबो कहां बा बताओ। अग्निवीर के आइल बे भर्ती। अरे वो 4 साल वाला हाँ। ना तू ही जा चलो ना 4 साल के बाद फिर हमरा ये काम करे के पड़ी। हां मर्द चलो तो और ये काम के पड़ी ना जा चलो ना 4 साल खाती कम बा देश के रक्षा करे खाती। ना ना हम ना करम तू ही जा हम चाय बेचेम हमरा के डिस्टर्ब मत कर चाय बेचो तनी। ए भाई सुनो बोलो चलो ना चलो ए भाई चलो ना अग्निवीर के 4 साल के नौकरी आइल बा चल जा भर्ती आइल बा चल जा। ना भाई तू ही जा उहे नु 4 साल वाला नौकरी हम ना करम चाय बेचेम डिस्टर्ब होई हैं हमरा ई सब नहीं के करे का हम चाय बेचे के बाद जाना 4 साल के नौकरी करे के चाहता रहनु उ क के ये काम हमरे खानी करे के पड़ी जा हम ना जाएम चाय बेचेम जा। चलो ना बा मर्दे काहे चिंता कइल बड़ा चलो मर्दे। ना ना तू ही जा हम ना जाएम उ सब हमरा नहीं के करे का हम चाय बेचे के बा। बे मर्दे चलो ना उ तैयारी हमरा नहीं के करे के तैयारी करम फिर सब मेहनत बेकार हो 4 साल में का कमाईम हो का देश के सेवा करम 4 साल खाती बे मर्दे चाय बेचेम हम। देखो 4 साल खाती नु 4 साल खाती जानते रहो लोग का से का बन जाता तले तू चाय बेचे के कहतर चलो मर्दे हमरा साथ। ना ना रह दे तू ही जा हम ना बेचेम चाय हमरा ठीक रही उ 4 साल के नौकरी के करियो के देश के तना 4 साल के देश के सेवा करला जिंदगी भर करी तो करी ना तो छोड़ दी तब चलो चलो मर्दे चलो ना ना रह दो ना चलो ना रह दो जा चलो कहतर तो तैयारी कइल जाओ ठीक से जौने 4 साल खातिर नौकरी पावल जाई नु हां। हां चलो ये ठीक रही बढ़िया मौका बा 4 साल खातिर चलो ठीक बा। खो ना नाक छिड़कत रहले ये त ना खचड़ी अब देखो खो केतना खई की पानी पियाओ पियाओ हार गइल बनी पानी पियाई ले पानी पे साफ कर देले खो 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 एगो बा तो पता ना उ कौन चीज के ट्रेनिंग पड़ता तू ही तो एगो गाय बाड़ू कि तोहरे नहर लागल रहतनी एगो बानू तो उ खाली ट्रेनिंग में। ए बाबू हाँ बोलो बोलो बोलो। अरे दादा कुछ पैसा जाता नहीं फार्म भरे पैसा। हाँ तारा के हम चॉकलेट खा के देती चॉकलेट ना अग्निवीर के आइल बा फार्म भराता अग्निवीर के फार्म भरा में। अच्छा आर्मी में मिली हो तो जाए बुर्बक आर्मी में जो आगे लगावे आगे ना 4 साल के नौकरी होता पहले 17 साल के रहल अब 4 साल का हो गइल बा। 4 साल में कौन धोध नोच लेबो 4 साल में का होई। अरे हमरा देश सेवा करे का जुनून बा हम देश सेवा करम दो पैसा दो तू निकाला का रखले बड़ा पैसा। अच्छा पैसा हां फार्म भरे के बा पैसा हम तो रख दे तनी इंतजाम करके लेकिन वो जो फेल मत होई फेल ना होखे एकदम निकाल के आए फेल होखबे। हां अब तो वो गायो भी बेच दी का ना रहे तो गैया रहे दो मान लो 4 साल के बाद आएम तो गैया के ना दोसर कौन नौकरी मिली। ठीक बात तोरे हम पैसा हम इंतजाम करके दे तनी चिंता मत कर पहिया के एथी बा बहाली बा अभी फार्म भरे ओकरा बाद नाम निकली ओकरा बाद न दौड़ शोर होई ना जा तो ठीक बा 4 साल के नौकरी करो लेकिन देश सेवा करो। हां देश सेवा करे के बाद पैसा देबो तबे ना। हां तो पैसा देते हैं दा पैसा दा पैसा दे तनी आ चल ना घर ना दे दे तो घर ने कहता का विदेश में बाड़ो एजा लड़की धइले बुढ़ारी में दिमाग तो खत्म हो जाता का टेहरी में पैसा धर तारी बड़ा चोरी होता। हाँ तोरे नौकरी खातिर टेहरी में धइले बनी। ठीक बा जा ले आओ। हां जा तनी ले आओ जा ले आओ जा ले आओ ठीक बा निकाल के रखो हम आओ तनी
बाबू अरे आवा आवा तारे के पैसा हमें इंतजाम कर दे बनी। हाँ बाबू द पैसा द पैसा तरह के देता नहीं सुनो, लेकिन फेल ना होके चाहिए। एकदम फेल ना होके। अगर फेल होके का होगा तो कह तो हम ही 3-4 साल में हम ही जाकर लड़े। अब तू ये का देश करबो? खातिर। तहार उम्र नहीं खेल रहे के द हमरा के ए भेज। तो 2 साल में कुछ हो तो करे। ठीक बा तू बतियावा कम पैसा द फार्म जाके भरी ना। हाँ तो ले जा फार्म लग तरह के पैसा देता नहीं हम तरह ना का। मिली। हाँ ठीक बा, पहला पैसा आ फार्म भरो। ठीक बा एकदम देश के सेवा करे के बा। ठीक बा जाता है। हाँ एकदम देश के सेवा करके आवे के बा। आ सब भैया लोग से हमारा आग्रह बा कि देश के सेवा खातिर एकदम तैयार रही लोगी। का करैले रे हमरो आर्मी में ज्वाइन ले साला अपन उम्र ना देखो। भाग चल भाग भाग चल भाग। हेलो का हो जान का हाल बा? रे साला रे बतियावे आइल बड़े की का करता रे रे। ए मत हो का बतियाओ तनी हो। चल आई बात तैयारी करे आबाद कर रहा। हम तो लवर अग्निवीर के बनता है। अच्छा हां सब के हुई है अग्निवीर कोने आइल बा तू लवर अग्निवीर कोने आइल बा। आहो ठीक बा चलो साले तू गांव में नाम रोशन करबा। तो वीडियो कैसा लगा है कमेंट बॉक्स में कमेंट करके बताइएगा, और ये वीडियो अच्छा लगा है तो ज्यादा से ज्यादा अपने फैमिली फ्रेंड्स और दोस्तों के साथ शेयर कीजिएगा। दोस्तों ये वीडियो बनाने के लिए हम लोगों को काफी ज्यादा मेहनत करना पड़ता है, तो आप भी अपना सपोर्ट दिखाइएगा तो कोशिश करेंगे हम लोग अच्छा से अच्छा वीडियो आप सभी के लिए बनाने के लिए। अगर आप लोगों को बढ़िया से बढ़िया अच्छा से अच्छा लगा हो तो जरूर इसका बटन लाल वाला बटन दबाइएगा, ताकि सब्सक्राइब होगा तो हम लोग एक से बढ़कर एक वीडियो बनाएंगे।